अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि। अल्लाह साईं जल जलालहू व मन वालहू बाने जे मथां जेतिरियूं बि नेमतूं कयूं आहिनि उन्हनि जे लाइ पाण फरमाए थो व इन तउद्दू नेमत अल्लाह ला तुहसूहा। जेकॾहिं तव्हां अल्लाह ताला जे नेमतुनि जो शुमार कंदव त तव्हां शुमार करे न सघंदव। मुंहिंजा अदा हे जेके ख़ासि ॾिहाड़ा साल में बरकतुनि वारा ईंदा आहिनि उन्हनि में अल्लाह ताला जल जलालहू व मन वालहू बाने जे लाइ ख़ुसूसी इनाम मुक़ररु फरमाईंदो आहे। रमज़ान शरीफ़ जी घड़ी घड़ी हिकिड़ो हिकिड़ो लम्हो रहमतुनि ऐं बरकतुनि वारो आहे। हज़रत बीबी आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह तआला अन्हा जेका नबी पाक अलैहिस्सलातु वस्सलाम जी पाक घरवारी आहे उहा फरमाईंदी हुई त रमज़ान शरीफ़ शुरू थियण खां महीनो अॻु में नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़ात मुसलसल रोज़ा रखण शुरू कंदा हुआ। मां अर्ज़ कंदी हुयसि या रसूल अल्लाह अञा रमज़ान शरीफ़ में त महीनो पियो आहे ऐं अॻुवाट ई रोज़ा था रखो। पाण इरशाद फरमाईंदा आशा उहो भलारो महीनो अची रहियो आहे जो मुंहिंजे उम्मत खे जेकॾहिं उन जे शान जी ख़बर हुजे त असली हिन जो शान केतिरो आहे त जेकर सभई दुआ घुरनि त अल्लाह ताला करे त 12 ई महीना रमज़ान हुजे। मां इन महीने जे इस्तक़बाल जे लाइ अॻुवाट ई रोज़ा रखंदो आहियां। इन्हीअ मां तव्हां अंदाज़ो कयो त रमज़ान शरीफ़ जो केॾो मक़ाम आहे, केॾो मर्तबो आहे ऐं अफ़सोस जो पाण खां हाणे मोकिलाए पियो। जन खे अल्लाह ताला नेमतूं नसीब फरमायूं उन्हनि जे लाइ बि दुआ घुर अल्लाह ताला उन्हनि खे आइंदा बि इहे नेमतूं नसीब फरमाए। पर जेके महरूम रहिजी विया उन्हनि जे लाइ बि दुआ कयो त अल्लाह तबारक व तआला उन्हनि खे बि आइंदा इहे नेमतूं नसीब फरमाए छॾे। मुंहिंजा अदा बख़्शण या न बख़्शण, हिसाब छॾण या वठण, इहो सभु मालिक जे हथ में आहे। पर पंहिंजो फर्ज़ इहो आहे त पाण अल्लाह ताला जल जलालहू व मन वालहू जे दरबार में दरख़्वास्त कयूं ऐं ख़ुदा जे रहमत में उम्मीदवार थी खांसि महिरबानी घुरूं। घुरण असांखे खपे। अल्लाह ताला फरमाईंदो आहे बाना ॼण में मां थकबो कोन आहियां। हुज़ूर पाक अलैहिस्सलातु वस्सलाम जी हिकिड़ी पाक हदीस आहे, दुरूद पढ़ त मां तुंहिंजी ख़िदमत में अर्ज़ु कंदो वञां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात इरशाद फरमाइनि था त रमज़ान शरीफ़ जे पोएं ॾहाके में अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात पंहिंजे बांधनि जी हर हिकु दुआ क़बूल फरमाईंदो आहे। सहाबा किराम अर्ज़ था कनि या रसूल अल्लाह हर हिकु दुआ अल्लाह जो वाइदो सचो, अव्हां जो बि फरमान सचो, पर असां काफ़ी अहिड़ियूं दुआऊं घुरंदा आहियूं जेके ज़ाहिर में असांखे उन्हनि जो नतीजो, उन्हनि जो अमल, हुननि जो असर नज़र कोन ईंदो आहे। बानो जेकॾहिं का अल्लाह पाक खां दुआ घुरे ऐं ज़ाहिर में हुन जो असर न थिए, हू महसूस कंदो आहे त मुंहिंजी दुआ क़बूल कान थी आहे। नबी पाक जी ज़ात बाबरकात इरशाद फरमाइनि था ईअं नाहे। अल्लाह तबारक व तआला जी ज़ात बाबरकात दुआ खे 2 हिस्सनि में तक़सीम फरमायो आहे। हिकिड़ी उहा दुआ जेका आख़िरत जे लाइ घुरबी आहे, ॿी उहा दुआ जेका दुनिया जे लाइ घुरबी आहे। अल्लाह ताला ॿई दुआऊं क़बूल फरमाईंदो आहे। पर अल्लाह ताला फरमाए थो बाना आख़िरत जे लाइ जेका बि दुआ जीअं बि घुरंदो आहे मां उहा मंज़ूर करे तुंहिंजी दुआ खे क़बूल कंदो आहियां। पर दुनिया जी दुआ जेका तूं मूंखां घुरंदो आहे जेकॾहिं उन में तुंहिंजो फ़ाइदो मां अल्लाह खे नज़र ईंदो त उहा तुंहिंजी दुआ ईअं ई क़बूल कंदो आहियां। पर जे भला जेका शइ तो घुरी आहे उन में मुंहिंजे इल्म मुताबिक़ तुंहिंजे लाइ फ़ाइदो कोन्हे त मां दुआ त क़बूल कंदो आहियां, पर उन जे एवज़ में दुनिया जूं मुसीबतूं तो तां टारे छॾींदो आहियां।
तुझी दुआ रद्द न कंदो आहियां, तुझी दुआ खे रद्द कोन कंदो आहियां, पर तुझे मथां नबी पाक फरमाइनि था सुबुह खां शाम ताईं, शाम खां सुबुह ताईं एतिरियूं मुसीबतूं ईंदियूं आहिनि जो जीअं आसमान मां मींहं जा कतरा वसंदा आहिनि ऐं उहे मुसीबतूं तोखे ज़मीन ते हलणो न ॾियनि, पर जेके न तुंहिंजियूं दुआऊं क़बूल कोन थींदियूं आहिनि तुंहिंजे ख़्याल में, लख रुपयो घुरियमि कोन मिलियो, पुट घुरियमि कोन मिलियो, कर्ज़ लाहिण जी दुआ घुरियमि कोन लथो, बीमार जे शफ़ा लाइ दुआ घुरमि कान बीमार खे शफ़ा मिली, अल्लाह ताला फरमाए थो तुंहिंजे ख़्याल में दुआ क़बूल न थी, अल्लाह ताला फरमाए थो हिकमतूं मां पंहिंजूं पाण ॼाणंदो आहियां, दुआ तुंहिंजी क़बूल कंदो आहियां, पर उन जे एवज़ मां तो तां ॿियूं मुसीबतूं ॾारे छॾींदो आहियां। अल्लाह ताला फरमाईंदो उदऊनी अस्तजिब लकुम, ओ मुंहिंजा बान्हो घुरण तव्हांजो कमु आहे त क़बूल फरमाइण मां अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात जो कमु आहे, अल्लाह जो वाइदो सचो आहे, अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात इन भलारे महीने में, इन भलारनि दिहाड़नि में इंसान जे मथां वॾो करम फरमाईंदो आहे, एतिरियूं नेमतूं अता फरमाईंदो आहे जो बाने खे हुनजी ख़बर ई कान हूंदी आहे। दुरूद शरीफ़ बुलंद आवाज़ सां पढ़ंदा हलियो। वरी ॿियो दफ़ो सलात मुंहिंजे साईंअ ते। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना मौलाना मुहम्मदिन व आलिहि व असहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। अवां खे जुमे जे ॾींहुं मिड़ई सलात बार बार इन जे करे पढ़ाईंदा आहियूं त महबूबनि फरमायो आहे त जुमे जे ॾिहाड़े ऐं जुमे जी राति मूं ते सलात घणी पढ़ो। सबबु ही आहे त ॿियनि ॾिहाड़नि में छंछर आचर सूमर अंगारो अरबा खम्स तव्हां जेका बि सलात पढ़ंदा आहियो उहा अल्लाह ताला जा मलाइक खणी मूंखे पुॼाईंदा आहिनि, पर जुमे जे राति ऐं जुमे जे ॾींहुं जेका सलात पढ़ंदा आहियो सा मां पाण ॿुधंदो आहियां। इन जे करे तव्हांखे चइबो आहे सलाह शरीफ़ बुलंद आवाज़ सां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व असहाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि। प्यारा दोस्तों अज़ीज़ो, अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात ॾिहाड़ा क़िस्मत ऐं भाग वारनि खे नसीब फरमाईंदो आहे। तबानो जी मुअल्ला पाक जी ज़ात बाबरकात खां सुवाल घुरे, इंसान जी दुआ कॾहिं बि ख़ुदा ताला रद्द कोन फरमाईंदो आहे। बुखारी शरीफ़ में हिकिड़ी हदीस पाक ईंदी आहे, टे ॼणा हा रस्ते सां पे आया, हलंदे हलंदे झंगल में पहाड़ में अचानक बरसात थी पई आहे, एतिरी तेज़ बरसात आहे, अल्लाह जो हबीब पाक अलैहिस्सलाम फरमाइनि था उन भॼी वञी हिकिड़े गार में पनाह वरिती आहे त जीअं गार में वेही रहूं, इन बरसात खां बचूं, जीअं बरसात ख़तम थींदी त उन खां बाद में पंहिंजे मंज़िल ते वेंदासीं। रसूलुल्लाह जी हदीस बुखारी शरीफ़ में लिखी पई आहे। इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था टई ॼणा अंदर उन बरसात खां गार में वेही रहिया, इंतज़ार पिया कनि त मींहुं ख़तम थिए त ॿाहिरि निकिरूं, पर कुदरत मुंहिंजे अल्लाह जी हिकिड़ी मुसीबत खां भॻा त वरी ॿी मुसीबत अची वई। ओचितो न बरसात जो घारो पियो, मथां जबल मां का वॾी छिप किरी, उहा सिधी अची हिननि जे दरवाज़े ते पई जो ॿाहिरि का शइ नज़र कान पई अचे। एॾी वॾी छिप आहे जो 50-100 माण्हू गॾु थियनि त बि हुनखे हटाए न सघनि। हे टे माण्हू अंदरि गार में फासी आहे, दिलि में चऊं त मींहं में ख़ाली पिसूं हा, पर हिते त पंहिंजा लाश बि ॻरी वेंदा। कंहिंखे ख़बर ई कान पवंदी पाण कहिड़े गार में कहिड़ी चुर में वेठा आहियूं। हाणे छा कयूं? न हथ पुॼे, न बाह पुॼे, न वस पुॼे, न कूक पुॼे। अल्लाह जल जलालुहु मन वालो फरमाईंदो आहे बान्हा तुंहिंजो कानून आहे, जॾहिं तुंहिंजे मथां मां इनाम कंदो आहियां, नेमतूं कंदो आहियां, रहमतूं मोकिलींदो आहियां, मूंखे विसारे छॾींदो आहे, यादि कोन कंदो आहे। सुख जे टाइम ते रब तोखे कोन यादि ईंदो आहे, तोखे मेला यादि, मलाखड़ा यादि, राजू राद, छिते कुते जी विर्छ जी वेड़ यादि, ॿिया जुआउनि जा कम यादि, बुछड़ा कम, तोखे ख़ुशी आहे, माला खे विसारींदो आहे। असांजे मुल्क जो रवाज आहे यार, सुभाणे ॿिए ॾींहुं ईद आहे, रिछ कुते जी बि वेड़ आहे,
वाह वाह, अल्लाह साईं जे रहमत जो कदुर करींदो जो रब करीम तोखे भलो ॾींहुं मग़फ़िरत जो ॾिनो आहे, उन ॾींहुं शुक्र नथो करीं, अल्लाह अल्लाह नथो करीं, उन ॾिहाड़े ख़ुदा खे नथो रीझाईं, पर उन ॾिहाड़े तूं नाजाइज़ कमु करे अलाह बि रंजाए थो त रसूल बि रंजाए थो। अल्लाह सी फरमाईंदो आहे बाना तो ते मुसीबत ईंदी आहे पोइ ॾाढो मायूस थींदो आहे, चवंदो आहे मौला तुंहिंजे दर खां सवाइ ॿियो को दर कोन्हे, पर मां तोसां पाड़ कोन पाड़ींदो आहियां, मां तोसां गुस्सो कोन कंदो आहियां, तोखे ईअं कोन चवंदो आहियां त कल्ह ख़ुशीअ में मूंखे विसारियो हुई, अॼु ॾुख में यादि थो करी छो ॿुधां, न न रब चवंदो आहे बाना घुरण तुंहिंजो कमु आहे, झोलियूं भरण मुंहिंजो कमु आहे, तुंहिंजो कमु तोसां मुंहिंजो कमु मूंसां, तूं विसारींदो त तूं ॼाण, पर मां तुंहिंजी दुआ रद्द न फरमाईंदो आहियां। असां कहिड़े पंहिंजे मिठड़े रब गफ़ूर रहीम रब खे विसारे छॾियो आहे, एॾो महिरबान आहे जो अबे अम्मा खां 1000 दफ़ा वधीक महिरबान आहे। सरकारी दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था उन्हनि टिनी ॼणनि अंदरि गार में सलाह कई त यार ॿी वाह कान्हे, हाणे वाह जेकॾहिं आहे इहा आहे त अल्लाह जे दरगाह में हथड़ा खणी तव्हां का न का मिड़ई नेकी कई हूंदी, उन नेकीअ जो वसीलो वठी अल्लाह साईं खे चओ मुंहिंजा मौला हीअ नेकी जेकॾहिं तोखे मंज़ूर हुजे ऐं तोखे वणंदी हुजे ऐं तुंहिंजे लाइ असां कई हुजे त हिन मुसीबत खां असांजी जान छॾाए। टिनी जो हा, मां हिकिड़ी दुआ यादि आई आहे मूंखे, मां घुरां थो घुर, ऐं मुंहिंजा अल्लाह हिकिड़ो थो चवे, ऐं मुंहिंजा अल्लाह मुंहिंजा अबो अम्मा पोढ़ा हा ऐं बकरियूं चारे शाम जो खीर ॾही उन्हनि खे रोज़ानो पीआरींदो हुउसि, बचड़ा मुंहिंजा बाद में पीअंदा हा, पर हिकिड़े दफ़े मूंखे वापसी में देरि थी वई, मुंहिंजो अबो अम्मा इंतज़ार करे करे बुखिया सुम्ही पिया, निंड अची वियमि, मां देरि सां बकरियूं ॾही खीर खणी आयुसि, मुंहिंजा नंढड़ा नंढड़ा बच्चा मुंहिंजे पेरनि में चिंबड़िया पिया हुजनि, बाबा खीर ॾे, पर मुंहिंजी दिलि न पई चवे त अबे अम्मा खां अव्वल पीउ माउ खां अव्वल मां पंहिंजे बच्चनि खे कीअं खारायां। पोइ मुंहिंजा अल्लाह साईं उहे बचड़ा रोज़दा रहिया, रोई रोई सुम्ही पिया, सारी राति गुज़री वई, मां खीर अबे अम्मा जे मथां झलियो बीठो हुयुसि, ऐं मुंहिंजा मौला इन्हीअ जे लाइ त मुंहिंजो पीउ माउ हा, मालिक साईं जेकॾहिं इहो कमु तुंहिंजे रज़ा जे ख़ातिर मां कयो हो त हिन मुसीबत मां असांजी जान छॾाए। अल्लाह ताला जल जलालू अमन वालू त दिलनि जो मालिक आहे न साईं, हिन जेको कमु कयो आहे उनखे मां ॾिसां कहिड़े ख़्याल सां करे, अल्लाह साईं उहा दुआ क़बूल फरमाई, उन दुआ उगरी बस कई, उन छिप खे कुदरती तरह ईअं लोॾो आयो, लोॾो जो आयो त ॾिठो त भेण थोरो थोरो पाण खे सीर नज़र आई आहे, आसमान नज़र पियो अचे, आसरो थी पियो, पर अञा निकिरण जहिड़ा न आहिनि। ॿिए चयो मां दुआ थो घुरां इलाहुल आलमीन, तुंहिंजे दरबार में मां अर्ज़ थो कयां त हिकिड़ो मज़दूर मां वटि मज़दूरी जे लाइ आयो हो, सारो ॾिहाड़ो मज़दूरी करे जंहिंमहिल शाम जो वञण लॻो, मूंखे चई पैसा ॾे, मूं चयो त 2 मिंट तरसां पैसा खणी अचां, पर हू अलाए कहिड़े ख़्याल में छॾे हलियो हुयो, पैसा मूंखां कोन वरितई। मुंहिंजा मौला मूं दिलि में सोचियो त पराओ हक़ आहे, उन्हनि पैसनि मां मूं हिकिड़ी बकरी धारी, बकरी आख़िरकार लॻी फर ॾिनई, उन फरण खां बाद में उन बकरी खे विकिणी मां वरी गऊं धारियूं, गऊं धारण खां बाद में उन मज़ा वरी धण गऊं जो पैदा थी वियो, कई साल गुज़री विया, वरी उहो मोटी आयो त तोॾे मुंहिंजी मज़दूरी रहियल आहे। मुंहिंजा मौला मूं दिलि में सोचियो त हीउ सॼो माल हुनजे मज़दूरी मां आहे। मां चयोमांसि बाबा सॼो माल काहे वञ, मूंखे चई ठठोल छो थो करी, मूं चयो ठठोल कोन थो कयां, तुंहिंजे माल मां ही माल वधियो आहे। पोइ उहे चारो माल काहे रवानो थी वियो इलाहुल आलमीन, उहा कमु जेकॾहिं तुंहिंजे रज़ा जे वास्ते मां कयो आहे त न मुसीबत मां असांजी जान छॾाए। हुज़ूर अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था, हुन दुआ घुरी बस कई, वरी भेड़ छेड़ो खाधो, पर हाणे कुझु कुशादी त थी आहे, पर निकिरण जो रस्तो अञा बि कोन्हे। बाक़ी वञी बचो हिकिड़ो, हुन चयो मां दुआ घुरी, मुंहिंजा मौला मुंहिंजे चाचे जी न्याणी सौट सगी हुई, चाचे वारा मुंहिंजा अज़ीज़ हा वेझा, पर मिसकीन थी विया,
उहा छोकिरी नौजवान आहे, मां हुनखे पसंदि कंदो हुउसि। अल्लाह आलमीन हिकिड़े ॾिहाड़े हुनखे बुख सतायो आहे। मां दुनियादार आहियां, बाग़नि जो मालिक आहियां, खजनि जो मालिक आहियां। मुंहिंजे चाचे पंहिंजे न्याणीअ खे मोकिलियो आहे त वञी हुन खां कुझु कर्ज़ तोड़ वठी आहे। उहा न्याणी आई आहे, पर मुंहिंजी नियत में खलल पैदा थी पियो। मां हुन सां बुराईअ जो शर्त रखियो त जेकॾहिं बुराई थींदी त तुंहिंजी मदद कंदुसि, जेकॾहिं न त न। उहा मजबूर हुई, बुखियारी हुई, हुनखे बि का वाह कान हुई। हुन हाओ त कई, पर हुन जे जान में ॾकणी पैदा थी वई आहे। मां पुछियोमांसि छो थी ॾकी पई? चवण लॻी आहे त तोखे ख़बर आहे त मुंहिंजी इज़त अल्लाह रखी आहे, तोखे ई मूंखे अल्लाह ॾिसण वारो आहे। अॼु ताईं कंहिं धारे माण्हूअ मूंखे हथ कोन लॻायो आहे। अॼु मुंहिंजे बुख मां मिसकीन मां तूं ग़लति फ़ाइदो न वठिजां। मूंखे भला जो भउ आहे, तूं भला खां डिॼजां। मौला असां ॿिनि खां सवा टियों हुयो ई कोन। जेकॾहिं मां बुराई कयां हा त करे बि सघां हा, पर मूंखे मौला तुंहिंजो ख़ौफ़ पैदा थियो त वाकई रब ॾिसे थो पियो। पोइ मां इन हालत में हुनखे फी सबीलिल्लाह माल बि घणो ॾेई छॾियो ऐं हुनजे वेझो बि कोन वियुसि। मौला जेकॾहिं इहो कमु तोखे मुंहिंजे रज़ा खां, तुंहिंजे रज़ा ख़ातिर मुंहिंजो कमु वणियो आहे ऐं तुंहिंजे ख़ौफ़ मां ईअं कयो आहे त मौला इन जे सदके इहा मुसीबत असां खां टारे छॾिजां। हुज़ूर फरमाइनि था, भेड़ जो ठकाव खाधो त पट ते हेठि वञी किरी सॼी चुर ख़ाली थी वई, हमरा ख़ैर सां ॿाहिरि सलामती सां निकिरी आया। नबी पाक अलैहिस्सलाम फरमाइनि था, बाना कॾहिं कॾहिं पंहिंजे नेकीअ जे कम जो वसीलो वठी बि ख़ुदा खां दुआ घुरंदो कर। अल्लाह जे हबीब जो वसीलो वठ, मुर्शिद जो वसीलो वठ, अल्लाह जे वलियनि जो वसीलो वठ, अल्लाह पाक जल जलालु मन वालू जे रहमत जो वसीलो वठ, पर पंहिंजे नेकीअ जे कम जो बि वसीलो वठ। अल्लाह ताला फरमाईंदो आहे, वब्तगू इलैहिल वसीला। ऐं मुंहिंजा बानो, मां क़ुरान में तव्हांखे लिखी ॾेई थो छॾियां त तव्हां मुंहिंजे दरबार में ईंदा कयो त वसीलो वठी ईंदा कयो, मां रब तव्हांजा बेड़ा पार फरमाए छॾींदो आहियां। दुरूद शरीफ़ बुलंद आवाज़ सां मुंहिंजे हबीब ते सलात। वरी ॿियो दफ़ो सलात शरीफ़। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम तस्लीमा। मुंहिंजा ॾाहेड़ा भलारा ॾिहाड़ा इन नेक करण जे लाइ अल्लाह ताला नसीब फरमाईंदो आहे। हुज़ूर करीम जी ज़ात बाबरकात इरशाद फरमाईंदा आहिनि। अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात जो इरशाद मुबारक आहे त रमज़ान शरीफ़ जो जॾहिं आख़िरी जुमो ईंदो आहे, अल्लाह पाक पहिरीं तारीख़ ताईं आख़िरी जुमे ताईं जेतिरनि गुनहगारनि खे माफ़ कंदो आहे, उन हिकिड़े आख़िरी जुमे जे ॾिहाड़े उन खां 70,000 दफ़ा वधीक गुनहगारनि खे माफ़ फरमाईंदो आहे। जुमातुल वदा, अलविदाई जुमो, आख़िरी जुमो जो पहिरीं तारीख़ खां ख़ुदा बख़्शण माफ़ कंदो शुरू कयो, ॿारनि खे बख़्शिश सां नवाज़ींदो रहियो। अल्लाह से फरमाए थो त आख़िरी जुमे जे ॾिहाड़े ते वरी एतिरो बख़्शींदो आहियां जो सॼे रमज़ान में जेतिरा बाना बख़्शिया आहिनि उन खां 70,000 भेरा वधीक गुनहगारनि ॿारनि खे। पर गुनहगार बि अहिड़ा जन जे मथां जहन्नम वाजिब थी चुको हूंदो, उन्हनि खे माफ़ फरमाईंदो आहियां ऐं उन्हनि जा दर्जात बुलंद फरमाए उन्हनि जे खे जन्नत जो सर्टिफिकेट अता फरमाए छॾींदो आहियां। मुंहिंजा भाउ मुस्लमान अज़ीज़, नबी करीम अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात पंहिंजे उम्मत जे लाइ ईअं बि फरमाईंदा हुआ त न भलारनि ॾिहाड़नि खे लहव लहब में, रांद रूंद में, मस्किरनि में ज़ाया न करे छॾियो। पिटाई साहब चवंदो आहे त वाहुड़ खे हो वहो त मछ मोटण जी न कई, छह छिॼी छेतियूं थिया पोइ पयुसि पहो, हाणे सिर मथां सहो महमेज़ूं मलाहन जूं। दरिया चाढ़ कंदो आहे न, पोइ चाढ़ वारे टाइम ते पंहिंजे कपरनि खां किनारनि खां पाणी टपी ॿाहिरि वही ईंदो आहे, पोइ डंडूं ढोरा कचो ॿोड़ींदो हलंदो वेंदो आहे। पोइ मच्छूं वेचारियूं जेके अंदरि दरिया जे तरे में रहंदियूं आहिनि उहे बि पाणीअ सां ॿाहिरि चवंदो हल वॾो पाणी थी वियो, वेकिरो थी वियो, हलो त ॿाहिरि सैर कयूं, उहे बि ॿाहिरि निकिरी वेंदियूं आहिनि। पर जंहिं महिल उहो पाणी वरी लहण शुरू कंदो आहे
दरिया पंहिंजी हद में अची वेंदो आहे ऐं मच्छूं वेचारियूं ॿार खॾनि में कचे में झंग में रहिजी पाणी सुकंदो ईंदो दुबे जो पाणी आहे नेठि सुके मुंहिंजा दोस्त पोइ नतीजो छा थींदो 11 कुल्हे ते मलाह ईंदा तो जहिड़ा मूं जहिड़ा ईंदा पोइ हिक हिक करे पिया मारींदा मुंहिंजा दोस्त शाह साहिब उहा ॻाल्हि थो करे त जॾहिं वाहो रखे हो वहो त मछ मोटण जी न कई जॾहिं तोखे जवानी आहे सिहत आहे तंदुरुस्ती आहे हली सघीं थो घुमी सघीं थो मस्जिद में अची सघीं थो अल्लाह अल्लाह करे सघीं थो रोज़ा रखी सघीं थो ईद पढ़ी सघीं थो त उन टाइम ते तोखे जवानीअ जे मगन में का ख़बर कान्हे काॾे ॾिठो वेंदो मछ मोटण जी न कई अल्लाह जे दरगाह ॾे कोन थो मोटी पर पोइ छरछ जी छेतियूं थिया पोइ पयुसि पहो नज़र कमज़ोर थी वई गोॾनि में सूर थी वियो मथे खे फेरी अची वई पोढ़ो थी वियो कमज़ोरी हालत आहे घर खां उथी कोन थो सघे मुहताज आहे त को मूंखे वठी हले या चङो भलो हो हाणे बीमार थी पियो आहे उथारण वारा कक थी पिया बेज़ार थी पिया छरछ जी छेतियूं थिया पोइ पयुसि पहो पर हाणे सिर मथां सहो ममेज़ूं मलाहन जूं इहो वक़्तु हलियो वई वरी वापसि कोन ईंदो आहे तंहिंजे करे अलाह ताला फरमाईंदो आहे इंसान अहिड़नि ॾिहाड़नि जो क़दुरु कजां इहे बार बार कोन ईंदा तोखे अलाह सिहत ॾिनी आहे तंदुरुस्ती ॾिनी आहे जवानी ॾिनी आहे हटण घुमण फिरण उथण खाइण जी तोखे अलाह पाक तौफ़ीक़ अदा फरमाई आहे इन सिहत वारी हालत में रब पाक खे यादि कर त मां अलाह तुंहिंजा बेड़ा ई पार फरमाए छॾींदो आहियां अवां ॾिठो खोड़ वीचारा असांजा मुस्लमान भाइर जेके तमामु बहादुर हटा कटा ॾिसतो हुननि जे ज़िंदगी ते हसरत पई थींदी हुई पर खट जे हवाले बीमारी डिगी थी वई अज़ीज़ बेज़ार माइट बेज़ार पुट बेज़ार चवनि पिया ख़ुदा करे मरे त जान छुटे ओ मुंहिंजा दोस्त जंहिं ज़िंदगी खां पाण बेज़ार हुजे तुंहिंजा प्यारा अज़ीज़ बेज़ार हुजनि उहा ज़िंदगी जेकॾहिं अलाह जे राह में ख़र्च करी त केॾो मज़ो आहे हा मां थो चवां त हिकिड़े पासे 50,000 एकड़ ज़मीन हुजे 20 करोड़ बैंक में पिया हुजनि पर बीमार आहे अंब बि न खाइजांइ गोश्त बि न खाइजांइ खीर बि न खाइजांइ आहो न साईं मिठाण बि न खाइजांइ केलो बि न खाइजांइ छाण जी मानी खाइजांइ मां थो चवां त इन जहिड़ो निभाॻो ॿियो आहे कोन को जो हिन जे मिल्कियत मां ॿिया हज़ारे माण्हू मज़ा पिया कनि ऐं ख़ुदा ताला हिन खां नेमत कसे वरिती आहे पर मुंहिंजा अदा जेकॾहिं तूं मिसकीन आहे ख़ाक शोरी जो पोरियो करे थो हक़ हलाल जी सुबुह खां शाम ताईं मज़दूरी करीं थो दुकानदार आहे त दुकान हलाई थो हारी आहे त हर वहाई थो मज़दूर आहे त तगारी खणे थो पर अलाह साईं तोखे सिहत अता फरमाई आहे कंहिंजो मोहताज कोन्हे साग बि चट त दाल बि चट त अंब बि चट त केला बि चट हिकिड़े ई ॻोथरीअ में परवाह ई कान मां तो चवां इन जहिड़ी बि का नेमत अलाह जी आहे कान का सही आहे न दा जो रब्बुल आलमीन जे ज़ात बाबरका जे नेमतुनि मां मज़ा पियो वठे त पोइ मज़ो इन में आहे न जो हिकिड़े पासे रब तोखे किरोड़े नेमतूं पियो खाराए ॿिए पासे जे आधी रात जो थी रब खे रीझाए तहजुद पढ़ी बा जमात नमाज़ पढ़ी जुमे ते सवेर अची अलाह जो कलाम क़ुरान ॿुधी ईद जे लाइ सवेर तयारी करी रमज़ान जे लाइ दुआऊं घुरी त मौला वरी अचे त रोज़ा रखां क़ुरान जी तिलावत करी ख़ैर ख़ैरात करी त मां सम्झां थो अहिड़ी ॿी का नेमत आहे ई कान का कुझु पंहिंजे ज़िंदगी जो क़दुरु कयो अदा इहा हयाती फानी हयाती आहे मुंहिंजा सोणा मुंहिंजा भाउर पाण सां कई दोस्त गॾु जुमा पढ़ंदा हुआ पर अॼु आहिनि के न के पाण सां नमाज़ूं पढ़ंदा हुआ उथंदे अलाह पाक जल जलालहू मन वालो शल तव्हां असांखे रमज़ान जे रोज़नि सां गॾु ईद पढ़ण जी बि तौफ़ीक़ अता फरमाईंदो मां तव्हांखे अॻे जुमे ते बि अर्ज़ु कयो हो वरी बि अर्ज़ु कयां त ईद नमाज़ खां अॻे ग़रीबनि मिसकीननि हक़दारनि जे लाइ फितरानो अदा करे छॾियो छो त फितराने जो मक़सदु ई हो आहे त तव्हांजे ॾिनल इमदाद मां ग़रीब मदद वठी पंहिंजी ईद मल्हाइनि पर जे तव्हां ईद खां बाद ॾींदो त पोइ ईद खां पोइ कपिड़ा कहिड़े कम जा हो मिसकीन त खणी पैसा ज़रूरत वारा तोखो जॾहिं ॾींदेसि तरी वठंदो पर हुनखे ईद ते कम न आया त मज़ो न आहे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको असांजे लाइ कानून मुक़ररु फरमायो आहे
फितराने ॾियण जो। उन में इहो राज़ ऐं हिकमत रखियल आहे त तव्हां उन ग़रीबनि जी मदद कयो, मिसकीननि जी मदद कयो, हक़दारनि जी मदद कयो, फितरानो तव्हां अदा कयो त जीअं उहे बि तव्हां सां ईद जे ख़ुशियुनि में भाईवार थियनि। अल्लाह पाक जल जलालु अमन वालू शल असांखे इहा तौफ़ीक़ नसीब फरमाए। ऐं मां अॻे दफ़े ॿुधायो हो पर वरी तव्हां खां विसरी थो वञे, वरी काफ़ी माण्हुनि मूंखां पुछियो आहे। हालांकि मां जुमे ते ऐलान बि कयो हो पर शायदि तव्हांखे विसारो आहे या सम्झो नथा। ॿार खां वठी पींदे पके पोड़े ताईं घर जे मालिकनि जे मथां फितरानो ईद नमाज़ खां अॻे अदा करणु वाजिबु आहे, ज़रूरी आहे। उन मां फ़ाइदो इहो ई आहे, हिकु त तव्हांखे रमज़ान जे महीने में अजुर थींदो, छो त जेकॾहिं ईद खां पोइ ख़ैरु ॾींदो त रुपए जो रुपयो, पर जे रमज़ान में तव्हां उहो रुपयो ॾेई छॾींदो अलाह जे राह में त 1 रुपए जा 70 रुपया, छो त रमज़ान में सवाब 70 गुना ज़्यादा हूंदो आहे। तंहिंजे करे ॾियणो त अॻे बि आहे पोइ बि आहे, तंहिंजे लाइ बहितर आहे त अदायगी अॻे करे छॾियो। अलाह से जल जलालु अमन वालू शल तव्हां असांजी इबादत मंज़ूर फरमाईंदो, तौफ़ीक़ अता फरमाईंदो।